म महादेव घाट म आयोजित छठ महापर्व कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल होइस शामिल। सीएम कहिस, छठ पर्व प्रकृति के उपासना के पर्व। कार्यक्रम म मंत्री अमरजीत भगत, मंत्री कवासी लखमा समेत अन्य गणमान्य नागरिक रहिन उपस्थित। धान खरीदी शुरू होए के पहिली ही समर्थन मूल्य म धान खपाए बर दूसर राज्य ले अवैध धान के भी आना होइस शुरू। मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के सीमा म राजस्व विभाग ह एक ट्रक अवैध धान करिस जब्त। कांकेर अंतागढ़ के कड़मे गांव के जंगल म बिहनिया पुलिस अउ नक्सली के बीच होइस मुठभेड़। सर्चिंग म निकले जवान ऊपर नक्सली करिस फायरिंग। मुठभेड़ म दू नक्सली कमांडर होइस ढेर। डीआरजी के जवान ला भारी पड़त देख भाग निकलिस नक्सली। बिलासपुर तोरवा छठ घाट म बिहनिया होइस एक बड़का हादसा। नदी म पलटिस रेस्क्यू टीम के बोट। पुलिस जवान संग टीम के कुल आठ सदस्य सुरक्षा के लेवत रहिस जायजा। आधा स्पीड के बीच ब्रेक लगाए ले होइस हादसा। फिलहाल सब्बो ल निकाल लेहे गए सुरक्षित। कोरबा रामपुर चौकी क्षेत्र म हुक्का पी के जन्मदिन मनावत युवक मन ऊपर पुलिस करिस बड़का कार्रवाई। ट्री टॉप कैफे म चलत रहिस शराब पार्टी। रेड मार के छह आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर म छठ महापर्व म आस्था के उमड़िस जन सैलाब। छठ घाट म पहुंचिस 50,000 से ज्यादा लोगन। उगत सूर्य ल अर्घ्य देहे के साथ पूरा होइस पर्व। घाट के हर कोना म नजर आइस श्रद्धालु मन के भीड़। राजधानी पहुंचे अफ्रीकन कलाकार ऊपर चढ़िस छत्तीसगढ़िया रंग। मोजाम्बिक से आए कलाकार जोश म बोलिस, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। विदेशी कलाकार के स्वागत करे पहुंचे मंत्री अमरजीत भगत एयरपोर्ट म गुलदस्ता देके राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म शामिल होए आए बर दीस बधाई। राजधानी म अपराधी मन के हौसला हे बुलंद। रायपुर के रायपुरा इलाका म बेखौफ बदमाश मन खुलेआम मां के आगू नाबालिग से करिस छेड़छाड़। बीच चौराहा लड़की से करे गइस गंदा हरकत। फिलहाल आरोपी मन ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र म युवती से दोस्ती कर दुष्कर्म करइया कोटा क्षेत्र के गनियारी निवासी दुर्गेश साहू ल पुलिस करिस गिरफ्तार। शादी के झांसा दे के आरोपी ह युवती संग करिस दुष्कर्म। युवती द्वारा शादी बर दबाव बनाए म युवक ह इंटरकास्ट के होए ले शादी ले करिस इनकार।